घात कदी कहियो बुझाता पिया आ सोची सोची मन घबराता पिया। घात कदी कहियो बुझाता पिया आ सोची सोची मन घबराता पिया। जी हाँ, आप सब कैसन बानी जा और आशा ना बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त हम ये ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। तो आशा ना बल्कि विश्वास बा भैया कि अगर अच्छा से गाना के म्यूजिक बना के अच्छा से आप लोग स्टूडियो में रिकॉर्ड करा देतनी तो आशा ना बल्कि पूरा विश्वास भाई भैया कि गाना मार्केट में आप लोग के बीच में ज़रूर बाजी। और एक बात बता दी, अगर अच्छा गावतनी अच्छा माइटर आप लोग के नइखे मिलत तो आप लोग के घबराए के ज़रूरत नइखे भैया। आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जो ना यूट्यूब चैनल के नाम हो भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग ये हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाई जा। और आई जा रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त ही सॉन्ग बाटे, आप लोग ध्यान से सुनी जा और अच्छा से दिमाग से सुनी जा, विचार से सुनी जा और अच्छा से रियाज करके स्टूडियो में गाना गाइब जाइए भैया। तो आई जा रउआ सबके ई मुखड़ा बाटे, मुखड़ा आप लोग ध्यान से सुनी जा। कहे के भाव बा, कौना भाव में कैसे कहे के बा सुनी जा। छोटका देवर पिया भइल बा चीटर, ना पता साइज लगाई के मीटर। दो बार कहे के बा। छोटका देवर पिया भइल बा चीटर, ना पता साइज लगाई के मीटर। एकरती नहीं तो निको सहाता पिया, सहाता पिया। घात कदी कहियो बुझाता पिया आ सोची सोची मन घबराता पिया। घात कदी कहियो बुझाता पिया आ सोची सोची मन घबराता पिया। अगर ये गाना आप लोग के अच्छा लगता तो आप लोग के हमारी नंबर स्क्रीन पर बाटे, आप लोग के बहुत ही कम चार्ज में गाना दिहल जाई। तो आप लोग हमारे नंबर पर ज़रूर संपर्क करी जा। और हमारी मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर हमारा नोट कर ली 98 350 77 203। तो आप लोग ही हमारे नंबर पर ज़रूर संपर्क करी। आप लोग के बहुत ही कम चार्ज में सॉन्ग दिहल जाई। फिर मिलल जाई वीडियो में। थैंक यू सो मच।